Пожалуйста, присаживайтесь. पूजेच्या वेळेला आपल्याला नाही करायचं. प्रत्येकाची इज्जत ठेवली पाहिजे. तुम्ही सांगायचं माताची देवी आहे त्या कोणाला कुंकू लावतात का देवी? I will tell you that. Сегодня особенный день. Произошло совпадение. Произошло совпадение двух вещей. Первое произошло сегодня утром, в 8:15 утра. В 8:15 утра начался очень важный день под названием Радха-саптами. Это 7-й день. И говорится, что Солнце путешествует со своими 7 силами или 7 цветами в большой колеснице. И сегодня этот день празднуется как день, когда Солнце путешествует с божественными вибрациями по всему миру и льет свет. Для любого из вас это было слишком рано, чтобы сделать это. Поэтому я, конечно же, встала очень рано и сделала эту часть за вас. Вторая важная вещь – это сочетание, которое является очень и очень благоприятной вещью, что в один день у вас совпало 2 даты. Одна – это Радха-саптами. В этот день вы не можете проводить хаван, потому что Солнце уже там. И второй момент – это то, что сегодня мы проводим очень великую пуджу Аштами. Это день, когда богиня убила 9 ракшасов одновременно своими 8 руками. Поэтому сегодня очень особенный день, для которого нужно очень особенное внимание. Только лишь по просьбе бхактов богиня приняла свою форму и убила всех этих ракшасов. Также своими 8 руками она убила Махишасуру. Вот почему ее называют Шри Махишасура Мардини. Ее называют Шри Навачанди, так, кто убила 9 чанд, или так, кто убила 9 ракшасов. Так что это очень важный день, жизненно важный и очень глубокий. Очень просто сказать: мать, мы назначили вашу пуджу на такую-то дату. Никто не думает, что матери приходится прорабатывать за всем этим. Вы не можете назначать мою пуджу, это неправильно. Это я могу сказать вам, в какое время для вас лучше провести пуджу. Поэтому она начинается в 12:02. Так что теперь мы можем начать ее. И вот почему, хотя я и отложила принятие ванны, я начала принимать ее немного раньше. Иначе это было бы слишком поздно. Только тогда мы можем проводить ее. Итак, сегодня день богини, и очень важно, что в этот день вы здесь. Каким-то образом все наши пуджи выпадают на понедельник. Вот почему на мне этот особый тип сари, который должен использоваться для ваханы Шри Аштабхуджи. Это тигр, а также лев. Представляете, там, где я остановилась, есть фотография льва и тигра. Оба они есть на том фото. Вы можете пойти и посмотреть сами.
Обычно в жизни такого не увидишь, но на фото это так. Это прекрасная, увеличенная фотография тигра и льва. Так вот, утром солнце было очень красивым. Не знаю, видели ли вы утреннее солнце. По крайней мере, завтра постарайтесь увидеть. Неважно, насколько долго вы здесь спите, какую пищу едите, получаете ли вы ее вовремя и все такое. Вы должны избавиться от всех этих привычек, это очень важно. Эти распорядки и все эти бытовые вещи, привязки ко времени и тому подобное. Вы должны избавиться от этого пространства, времени и прочего. И не нужно без конца волноваться о вещах, потому что вы становитесь такими изнуренными, не выполняя никакой работы. Потому что у вас все настолько расписано, настолько упорядочено, что вы не можете избавиться от этих привычек, понимаете? В то время как у индийцев нет таких привязок. Они знают, что мать знает лучше. Она придет именно тогда, когда нужно проводить пуджу. Так что необходимо постараться понять, что если я так, то я есть, тогда зачем вам волноваться? Но у меня есть одна проблема с западным умом. Если они не могут что-то воспринять, они начинают критиковать. Вместо того, чтобы делать себя тоньше и тоньше, чтобы постичь красоту божественности, если у вас это не получается, вы начнете критиковать по любому поводу. Все, что находится в поле вашего зрения, вы начнете критиковать. Таким способом мы не можем расти. Вот почему я говорю вам заранее, что эта пуджа очень важна. И на этой пудже вы должны просить, чтобы все эти 9 ракшасов, которые все еще есть, были убиты, и чтобы этот Махишасура был убит тоже. Их нужно изгнать. Вот как все это получится. И это важно. Очень важно. Я должна это сделать сама. Понимаете, это нелегко. Просто организовать программу, как собрание, где вам нужно просто появиться. Так не годится. Это намного-намного глубже. Здесь гораздо более глубокое значение, гораздо более глубокая работа должна быть проведена. Так много вещей нужно сделать. Это очень тонкая вещь. И чем больше вы обсуждаете это, говорите об этом, вы теряете это. Вы должны молчать и впитывать это. Так что сегодня день не такого бытового типа, он очень важный. В этом маленьком местечке, где мы сидим, мы выполняем колоссальную работу. И вы, люди, которые пострадали больше всего из-за этих ракшасов, должны быть абсолютно интенсивными, осторожными, чтобы все эти грешники убрались прочь. Нужно что-то делать, вместо того, чтобы думать о себе и своих неудобствах, своих проблемах, или как вы там еще их называете, которые совершенно не важны. Вы святые, и вы должны поддерживать всю божественную работу с полным пониманием. И наоборот, если вы так сильно беспокоитесь о своих собственных вещах, то вы бесполезны для себя и для сахаджа-йоги. Поэтому я бы сказала, что даже некоторые люди увидят, что и это происходит, то происходит. Возможно, группа немного великовата для размещения. Во всех этих местах у меня всегда было ощущение, что эта группа стала немного великовата. Мы не думали, что приедет так много людей. Но неважно. Они делятся жильем, мы размещаемся, есть место для сна. И если вы можете понять, что эти вещи не важны, тогда вы едете в Англию и просто спите, или едете в Австралию и просто спите. Я имею в виду, вы располагаете всем временем, чтобы сделать это. Прямо сейчас вы здесь, чтобы становиться тоньше и тоньше. Итак, время пришло, и Брамин также пришел вовремя. Таким образом, мы должны быть едины с тонкостями. Сахаджа-йога невозможна, если вы хотите увидеть ее с грубого уровня. Вы не сможете понять ее. Я уже говорила вам, что без реализации вы не можете заниматься сахаджа-йогой. Но даже после реализации, если вы цепляетесь за те старые вещи, которые принадлежат ко времени яйца, то пользы не будет. Поэтому старайтесь быть тоньше и тоньше. И не думайте об этом. Вы расслабитесь, почувствуете себя лучше, это сработает. То, что вы должны поесть по расписанию, сделать это по расписанию, еда должна быть такой. Все это такие надуманные вещи, вы знаете. Мы не можем быть привязаны к еде, мы не можем идти на поводу всех этих вещей. Вы выходите на уровень, которого не достигал никто. С этим пониманием, если вы отдадитесь на милость,
То есть не отдадите что-то мне, а избавитесь от своего эго и от своих надуманных представлений, которые у вас были. Это будет очень хорошо. Когда вы общаетесь между собой, никто не должен обсуждать неудобства. Я говорила вам, что в деревне с удобствами очень сложно. Вам не нужно идти в Гималаи, но путешествовать по Индии нелегко. И я говорила всем вам, я живу с гораздо большими удобствами и комфортом, чем любой из вас. Но я умею приспосабливаться гораздо лучше. Так что вы тоже должны постараться забыть об этом. Не говорить о своих неудобствах. Это сделает вас очень грубыми. Только тот, кто становится тоньше и тоньше, может чего-то достичь. Сегодня Аштами. И с утра начался Радха-саптами. Получить пуджу в Аштами – это очень большое дело. А Рахури – это еще и родина моей матери. В этот день Аштами мы славим Шри Рамадеви как Шри Аштабхуджу Деви, которая совершила великие подвиги. Выдающиеся подвиги, убив больших-больших плохих демонов, уничтожив их, убив их. Ее называют Шри Навачанди, а также Шри Чандика, Шри Аштабхуджи, Шри Дурга и так далее. Есть и много других имен. И она уничтожила всех этих Чанду, Мунду и других, всех Навчандов. Вот почему ее называют Шри Навачанди. Она также уничтожила Махишасуру, и после убийства Махишасуры боги пролили на нее свои восхваления. Но те бхакты, которые позвали ее, все были очень дхармичными, сатвичными, с очень хорошими качествами. Будучи удовлетворенной их качествами, богиня приняла воплощение. Поэтому те качества должны быть в нас. Каковы наши чувства к Деви? Шри Матаджи, мы назначили вашу пуджу. Так же просто, как мы организовали одну программу. Так что вы, пожалуйста, приезжайте. Во многих деревнях Шри Матаджи мы сохранили соблюдение пуджи в это время. Соблюдение не сработает. Вы не можете это так соблюдать. Если я довольна, я буду сидеть на пудже, иначе же нет. Это зависит от меня. Вначале вы должны пригласить Деви и так далее, чтобы пуджа состоялась. А иначе Деви не сядет. Деви не нуждается в пудже, это вы нуждаетесь в пудже. Она должна быть довольна, когда Деви прасанна читта. Ее дети совершили много ошибок. Ее дети до сих пор совершают ошибки. У них есть шрадха, у некоторых есть, но они совершают ошибки. У некоторых шрадхи нет совсем, но они поверхностные. Внешне они будут показывать, что они очень хорошие. При виде всех этих вещей разум Деви омрачается, и она думает: зачем давать пуджу таким людям, которые ее не заслуживают? Поэтому вы должны стать садгуни. Садгуной высочайшего качества является Шри Ади Шанкарачарья. Его спросили, какое качество величайшее? Он ответил: преданность Деви, преданность матери. Она Деви, ваша мать Деви. Понимание этого создает преданность ей. В этой преданности не должно быть ничего ложного. Это первое качество, высочайшее качество. Если у человека оно идет от самого сердца, все его плохие качества будут уничтожены, он получит свет и достигнет мокши. Вот почему он всегда восхвалял Деви. Вначале он многое описывал, написал много книг, про Вивека Чудамани и тому подобное. В итоге же он сказал, что только доставляя удовольствие Деви, можно получить все. Тогда зачем делать эти вещи? Зачем устраивать споры, устраивать беседы и ломать свою голову? Просто восхваляйте Деви, и вы получите все, что пожелаете. Его мудростью обладает очень мало людей. Когда к нам придет эта мудрость, тогда вы получите все полномочия. Точно так же, без всяких действий, я сейчас прасанна читта. И сколько бы ошибок вы ни совершили, я прощу их все. Без этого это будет невозможно, потому что я пришла с очень большим сердцем и прощу все ваши ошибки. Но вы не должны мне лгать.
Вы не должны все время плакать и бесконечно повторять, что я совершил ошибки, тоже не нужно, иначе это становится проблемой для Деви. Вы должны попросить прощения у Деви и дать клятву, что больше мы не повторим этих ошибок. Сегодняшний Аштами называется Бхишма Аштами. Бхишма Аштами, а Бхишма дал клятву. И все вы знаете, что он не нарушал этой клятвы ни при каких обстоятельствах. Поэтому сегодня вы должны дать клятву. В этот Аштами поклянитесь все, потому что результаты этой клятвы пойдут на благо всему миру. Вы не должны думать о том, как это случится из этого небольшого места. Это очень большой центр. Поэтому какую бы клятву вы ни дали, с полным посвящением и наивысшей добросовестностью, плоды ее пойдут на благо всему миру. Вот как вы должны думать. Сегодня еще один день. Он называется Бхишма Аштами. Это день, когда Бхишма, великий святой, дал великую клятву. И эту клятву он выполнял всю свою жизнь. Это была великая клятва. Поэтому сегодня также день клятвы. Он дал ее в день Аштами. В день Аштами он дал клятву. Поэтому сегодня еще один день для вас, чтобы дать клятву. Поэтому вы также должны постараться дать клятву. И благодаря этой клятве у вас должно получиться достичь чего-то такого, что еще не достигнуто. Это достижение не только для этого места, не только для Махараштры. Оно не только для Индии. Оно не только для всего мира, а для всей Вселенной. Так что вы играете очень важную, жизненно важную роль. И каждый должен постараться улучшить свое качество жизни, качество личности. До тех пор, пока у вас не появится это основное качество, ничего не получится. Это то, что я говорю им, что вы должны работать таким образом, чтобы стать глубоко посвященными сахаджа-йоге. Не просто ради себя, не просто ради своей семьи или ради своей страны, а ради всей Вселенной. Так что вы семена, которым предстоит создать эту великую атмосферу, которая принесет великую перемену, которую мы ждем от Маха-йоги. Очень важно понять, что так много людей говорило об этом. И мне случайно попалась книга, которая была написана 2000 лет назад, и которая описывает эту Маха-йогу и то, что должно случиться. Это очень интересно. После Пуджи и Хавана, я думаю, господин Чавхан переведет ее вам, и вы сможете понять, о чем она. А теперь давайте начнем. मला काय तुम्हाला द्यायला पाण्याचं इथले नवीन जे लोक आहेत जे बसले नाहीत कधी पूजेला हे नवीन लोक जे बसले तरी ते पण जे खरोखर धार्मिक आहेत ज्यांच्याबद्दल तुम्हाला शाश्वती आहे काहीतरी खोटे लोक नको पाटील बसले तर आधी त्यांना बसून विजयराव पाटील ते पिंपळे बसले नव्हते पिंपळ्याला जयवंतराव पिंपळे तुमच्या बायकाने आलेल्या का आले काय थोडे का तुमच्या बायकाने बसा मानकर तुमचे मिसेस आले ना
इथे कसे बसणार? सारवलेलं आहे. काय हरकत नाही. सतरंजी घ्या पुढे. थोडी पुढे. सतरंजी पुढे घ्या. थोडीशी पुढे. कॅन यू गिव्ह वन ऑफ दॅट? बस. ह्या मुलींना मागे बसून घ्या. Отдавайте свое внимание сахаджа-йоге, а не другим вещам. Это важно. Вы не должны распыляться. Это важно, говорю вам, жизненно важно. त्याला मुलींना मागे बसा. या समोर पूजेच्या वेळेला इकडे बसा आणि ते साईडला बसा. हा दोन इथे पूजेची माणसं बसून. तर ह्या लहान मुलींना जेव्हा आपण कुमारी त्याचं काम असेल तेव्हा बोलू. असं साईडला बसून सगळ्या. हा आता दोघं बसा ओळीने. बरं आहे ते. आमच्या हिशोबाने तेच बरं आहे. शेजारी बसा. В Индии есть традиция, что жена должна сидеть рядом с мужем. Всегда, везде, за столом или еще где-то. Но в Англии все совсем наоборот. असे बस. आणखी झाले 3च कप. हे बसून मुरली मिस्त्री बघा. मुरलीधर मिस्त्री. आमचे ते आले नाही का साळवे? कोण इथले लेडीज? इकडचे फॉरेनरची बस असली. फॉरेनर्स बसा नाही. पुण्याची बसवली. फॉरेनर्स पैकी बसवली. जोडीन बसायचं मंडळी. मॅथ्यूस आणि हिज वाईफ. कोण ते बसले दोघं? Those who are queued for puja in Pune, na? Matthias? Those who have not seated for puja. Huh? You were. But we would like to have couples today. Alright? Actually, by Mrs. Kute. त्याला बसा फुगाटीला. Just let him. I think you better come. Did you do my puja? He, the architect. हाँ, फुगाटी. Your wife is with you. Follow. त्यांचे ते तिकडे बसले. हो ते तिकडे बसले. तरीशी थोडं मागे. असं घ्या. जरा मोठा घ्या. गोल असं बंधन. जस्ट लाईक बंधन. जरा अशी जरा वाकडे बसा. हे बरोबर आहे. असं वाकडे बसलं की बरोबर. तुम्ही अजून थोडासा घ्या. जयवंतराव थोडासा. आणखीन कोण? साधारण तुमच्या इथले राहुरीतले आले का लोक? 1-2 आले की झालं. जास्त असलीच पाहिजे असं नाही. आता एक सांगा कोणीतरी. एक ज्यांनी बसले नाहीत अगदी कधीच पूजेला. तुम्ही कधी बसले नाहीत? हो. हे अनकम्फर्टेबल.
Are you all right? तुमच्या मिसेस कुठे बस या संबंध देवीच करायचंय. ते पाहिजे हे आधी कापड काढून घ्या मग ते चाल म्हणजे काय ते ओलं होत नाही. पाठ कुठून लावून ताजं घालताय. आता ठेवा पाठ ठेवा. त्याचं एक आहे ना त्याच्यातच कापड आहे आणि ती असले कापड ठेवलं त्याच्यात आता द्यायला करून तुझ्या ते सोलापूरच्या लोकांच्याकडे असू दे नाही राहू दे. आता एकदा पूजन सुरू झालं म्हणजे कोणी उठायचं नाही आणि शांत बसून राहायचं. सर्वांचं लक्ष फक्त पूजेकडे ठेवायचं. चित्तानी पूजा करायची. You have to keep your attention towards puja only and not to move till the puja is over. You have to keep attention towards Mataji only. काढीने वर घ्या काय होतं इकडची मुलांना बसून घ्यायला अरे बारीक वाचायला लावल्या बारीक नाही वाचायला लावल्या. पाय धुवायला बरं बोलो. आता यांची देवीच्या चर्चे कुमारिकांना तुझ्या कुमारिका झाल्या आधी जरा लहान मुलं आणि कुमारिका यांनी अगोदर शरण व्हायचे. नंतर मोठे लोक मग पुढचं सगळं. ऐकलं का त्याच्याने कसं होणार फारच घागर झाला का
काय म्हणा फॉरेनर्समुळे मी हात धुतो ते म्हणतात ते घाणेरडे असतात पाय धुतो त्याला काय पण खरे व्हायब्रेशन काय Virgin also can come from very virgin. You have to be real virgin. या सर्व योगी 4-4-5 पद्धती तासात झाला कुंकाचं येऊ असं काय नाही करत ते कळशी आणि नको कळशी घ्या तासात 4-5 पाय दिसते ना ते बरोबर. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. ओम भगवती माताजी श्री निर्मला देवी नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमो देवै महादेवै शिवायै सततं नमः. नमः प्रकृत्यै भद्रायै नियतां प्रणता स्मतां. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता ज्यांना अथर्वशीर्ष येतं त्याने म्हणायचं ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवतरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वातात्. चला सर्वांनी थोडं थोडं घालायचं आता आपल्या लोकांनी. अवचोर्ध्वातात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. लहान मुलं या लहान मुलं या सगळे. अरे मुलीच तर उद्या अजून मुली आहेत मुलं आहेत उद्या चला. अवचोर्ध्वातात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं तत्तो जायते सर्वं जगदिदं तत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः. त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मास्त्वं त्वं विष्णुस्त्वं त्वं रुद्रस्त्वं त्वं इन्द्रस्त्वं त्वं अग्निस्त्वं त्वं वायुस्त्वं त्वं सूर्यस्त्वं त्वं चन्द्रमास्त्वं त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरोम्. गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वार परपरः अर्धेन्दुलसितं कारेण रुद्धम्. एतत्तव मनुस्वरूपम् ककार पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वार शान्तरूपम्
बिंदुरुत्तरूपं नादसन्धानं संहिता सन्धि सैषा गणेश विद्या गणकरिषि नैचृद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता ओम गं गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशं कुशधारिणं रुदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पितं देवं जगदकारणम् अच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात्तरम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमः. आता मी जो मंत्र सांगेन त्याच्या मागे एकदाच म्हणा. ओम त्वमेव साक्षात श्री महागणपती साक्षात आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवी नमो नमः. Rub my feet. Rub it hard. Very hard. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे माथा सेंदुरपासरे दुरुरे दूरवान कुरांचे तुरे माझे चित्त विरे मनोरथ पुरे देखो निचिंता हरे गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे. वासुदेव सुत नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे माता सेंदूर पाजरे वरिभरे दूरवान कुरांचे तुरे माझे चित्त विरे मनोरथ पुरे देखो निचिंता हरे गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे. ओम त्वमेव साक्षात श्री महागणपती साक्षात आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवी नमो नमः. म्हणा. वनस्पतीसाठी ठेवा. वनस्पतीसाठी ठेवायचं. काय पंचामृत वगैरे आहे नाही अजून आज समजा या या पुढे या. चला पुढे अजून स्वच्छ का. नमो देवै महादेवै शिवायै सततं नमः. नमः प्रकृत्यै भद्रायै नियतां प्रणतां स्मरां सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. चौथा इकडून जायचं. पलीकडे वाजरा. हा 4 जण बसले पाहिजे. या इकडे सरका. 4 जण बसले पाहिजे. सरकायची. या इकडे. बसा आता म्हणा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री महालक्ष्मे नमः. श्री महासरस्वत्यै नमः. श्री महाकाल्ये नमः. श्री ब्रह्मदेवाय नमः. श्री वेदाय नमः. श्री वेद महर्षि व्यासाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री स्थान देवताय नमः. श्री वास्तुदेवताय नमः.
श्री ग्राम देवताय नमः, श्री शची पुरंदराय नमः, श्री काल पुरुषाय नमः, श्री आदि गुरु दत्तात्रेयाय नमः. चार चार चला पलीकडे जरा. श्री उमा महेश्वराय नमः, श्री दुर्गा माताय नमः, श्री सीतारामायणाय नमः, श्री राधा कृष्णाय नमः, श्री सिद्ध मंत्राय नमः, श्री निर्मल विद्याय नमः, श्री मेरी येशु ख्रिस्ताय नमः, श्री माता पितृभ्यां नमः, श्री आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः. ओम त्वमेव साक्षात् श्री महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुंडलिनी साक्षात् आदिशक्ति माताजी श्री निर्मला देवी नमो नमः. रिपीट फॉर 3 times. आता लागले आता ओम त्वमेव साक्षात् श्री कलकी साक्षात् आदिशक्ति माताजी श्री निर्मला देवी नमो नमः. साक्षात् श्री कलकी साक्षात् आदिशक्ति माताजी श्री निर्मला देवी. For more 2 times. Om Sakshat Shri Kalki Sakshat Adishakti Mataji Shri Nirvani. Om Sakshat Shri Kalki Sakshat Adishakti Mataji Shri Nirvani. ओम त्वमेव साक्षात् श्री कलकी साक्षात् श्री सहस्रार स्वामिनी मोक्ष प्रदायिनी साक्षात् माताजी श्री निर्मला देवी नमो नमः. पाण्याचा रंग हा आता पुस्तक बघू राहू द्या सगळ्यांना देऊ नका. आता तुम्ही लोक हात धुवा आधी. राहू द्या तिच्या हात घालू नका. ठेवून घ्या ते. तुम्ही लोक आता हात धुवून घ्या आधी. काय त्याच्यामध्ये जस्ट लाईक द कलर इज जस्ट लाईक द गँजेस रिव्हर. सेम कलर इट हॅज. त्याच्यात हात धुवू नका आता. तुम्ही आता इथे वाटलं तर इथे पाय धुवा. माहिती
त्यांना आता पाय तुम्ही लोक सगळे पाय धुवायचे. आता हे वेगळं ठेवा पाय, मुलांचं धुतलेलं वेगळं ठेवायचं. See, this water doesn't get spoiled. You may keep it for any amount of time. In India, they don't wash my hands. They wash only my feet. Because they say from the feet of the mother, only the river Ganges flows. All Shaktis are there. All Shaktis are there. So they don't wash my hands. They wash my feet, you see. And all this is, they believe that whatever is dirty, filthy, everything in the river Ganges makes no difference because it is all neutralized already. Not only, but whatever dirt we have within us is also neutralized. It's the Ganges from the heavens. Said that Surasari. Inake Charanana Pahiva. Described that the Ganges of the heavens, Milky Way as you call it, that flows through the feet. So for them, it's not easy for Western mind to understand this. You see, for them, feet is a dirty thing. They can't understand something so pure that anything that is dirty is purified. सगळं आईचं पवित्रच असतं. आईचं पाय धुणे म्हणजे पवित्र आहे. पुण्य नाही. He says that even by washing your feet, we become pure. See, their understanding of the purity is so simple. We had, at the time of Christ also, we had this. People used to touch his clothes and take water from his feet and drink. They used to do it. But now people have become so conscious, with all their cleanliness, they are always sick. And this they use for treating for cancer and all this disease. This thing. ओम त्वमेव साक्षात् श्री गणेश गौरी साक्षात् आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवी नमो नमः. ओम त्वमेव साक्षात् श्री दुर्गा माता साक्षात् आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवी नमो नमः. या चला तुम्ही या. 2-2 जोड्या बसा, 4 लोक बसा. 4 persons at time. या तुम्ही यामध्ये. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. श्री महादेवी नमो नमः. श्री आदिशक्ति नमो नमः. श्री आदिमाया नमो नमः. श्री महामाया नमो नमः. श्री अचिंत्य परमेश्वरी नमो नमः. श्री गौरी माता नमो नमः. श्री कुंडलिनी नमो नमः. श्री चैतन्यमयी नमो नमः. श्री महालक्ष्मी नमो नमः. श्री महासरस्वती नमो नमः. श्री महाकाली नमो नमः. श्री विराटै नमो नमः. श्री रुद्रकाली नमो नमः. श्री भद्रकाली नमो नमः. श्री गायत्री देवी नमो नमः. श्री तुळजा भवानी नमो नमः. श्री पार्वती माता नमो नमः. श्री दुर्गा माता नमो नमः. श्री सीता देवी नमो नमः. श्री कौसल्या माता नमो नमः. श्री अंजनी माता नमो नमः. श्री राधा देवी नमो नमः. श्री देवकी देवी नमो नमः. श्री यशोदा माया नमो नमः. श्री विष्णु माया नमो नमः. श्री मंत्र देवता नमो नमः. श्री सिद्धिदायिनी नमो नमः. श्री मेरी देवता नमो नमः. श्री गृहलक्ष्मी नमो नमः. श्री शांति देवता नमो नमः. श्री सौभाग्यदायिनी नमो नमः. श्री फातिमा भी नमो नमः. श्री सहस्रार स्वामिनी नमो नमः. श्री मोक्षप्रदायिनी नमो नमः.
श्री धरित्री माता नमो नमः, श्री जल देवता नमो नमः, श्री अग्नि देवता नमो नमः, श्री वायु देवता नमो नमः, श्री सूर्य देवता नमो नमः, श्री नभ देवता नमो नमः, श्री चंद्र देवता नमो नमः। सगळं एकत्र बरोबर ठीक आहे. साखर एकत्र आहे का? साखर वेगळी आहे, नंतर साखर घालतो, थोडी साखर नंतर घालतो. श्री चंद्र देवता नमो नमः, श्री वरुण देवता नमो नमः, श्री विश्वव्यापिनी नमो नमः, श्री विश्वस्वामिनी नमो नमः, श्री त्रिभुवन स्वामिनी नमो नमः, श्री आद्य देवी नमो नमः, श्री निर्मल देवी नमो नमः, श्री क्षेम देवता नमो नमः, श्री स्थैर्य देवता नमो नमः, श्री विजय देवता नमो नमः, श्री यशदायिनी नमो नमः, श्री अभय देवता नमो नमः, श्री आयुष्य देवता नमो नमः, श्री यमायै नमो नमः, श्री आरोग्य देवता नमो नमः, श्री ऐश्वर्यदायिनी नमो नमः, श्री अखंड सौभाग्यदायिनी नमो नमः, श्री पुत्रदायिनी नमो नमः, श्री कन्यादायिनी नमो नमः, श्री मंगल देवता नमो नमः, श्री कल्याणमयी नमो नमः, श्री निसर्ग देवता नमो नमः, श्री पुष्प परिमल देवता नमो नमः, श्री नवग्रह देवता नमो नमः, श्री मंगलायै नमो नमः, श्री शनैश्वरी नमो नमः, श्री आत्मदेवता नमो नमः, श्री ज्ञान प्रकाशिनी नमो नमः, श्री महागणेश नमो नमः, श्री महाभैरव नमो नमः, श्री महत मनस देवता नमो नमः, श्री महत अहंकार नाशिनी नमो नमः. नाही श्री महत अहंकार नाशिनी नाही, आम्ही साक्षात अहंकार होतो. श्री महत अहंकार नमो नमः, श्री हिरण्यगर्भ देवता नमो नमः, श्री सत्य देवता नमो नमः, श्री सत्येश्वरी नमो नमः, श्री हंसवाहिनी नमो नमः, श्री सत्चित्त देवता नमो नमः, श्री सदाचारिणी नमो नमः, श्री सुविचारिणी नमो नमः, श्री प्रेम देवता नमो नमः, श्री क्षमा देवता नमो नमः, श्री अर्धमात्रा नमो नमः, श्री बिंदु देवता नमो नमः, श्री वलय देवता नमो नमः, श्री पूर्णमात्रा नमो नमः, श्री आदि ब्रह्म तत्व देवता नमो नमः. परब्रह्म ओम श्री परब्रह्म देवता नमो नमः, श्री सर्वज्ञ देवता नमो नमः, श्री सर्वस्वदायिनी नमो नमः, श्री सर्वस्व स्वामिनी नमो नमः. ओम श्री देव देवेश्वरी नमो नमः. ओम त्वमेव साक्षात् श्री महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुंडलिनी साक्षात आदिशक्ति माताजी श्री निर्मला देवी नमो नमः. झाडाला घालून पुढे ठेवा ना, जपायला एखादं भांड द्या ना, थोडं काढून हे जपून ठेवा, हे वाढवायचं पुढे काढून. या तुम्ही उभं राहिले घ्या काढून, सगळं काढलं ना ते ह्याच्या तारखेला सगळं झाडाला कशाला घालायचं, आणखी घ्या ते सर्व काढून घ्या तुम्ही, सगळं पाणी काढून घ्या. आता तुमच्या कृषी विद्यापीठाला घेऊन जाते
झाले ना आता किती जाणार आहोत झालं ना तुम्ही दुसरं का बघा या दोघे आपल्या गाडीवर साखर झाला सगळं श्री गणेश गौरी नमो नमः, श्री कुंडलिनी जगदंबा नमो नमः, श्री लक्ष्मी नारायण नमो नमः, श्री ब्रह्मदेव सरस्वती नमो नमः, श्री आदि गुरु दत्तात्रेय नमो नमः, श्री विराटाय नमो नमः, श्री नवनाथाय नमो नमः, श्री मोहम्मद पैगंबराय नमो नमः, श्री फातिमा भी नमो नमः, श्री गुरु नानकी नमो नमः, श्री शिव पार्वती नमो नमः, श्री दुर्गा माता नमो नमः, श्री गायत्री देवी नमो नमः, श्री सीताराम नमो नमः, श्री हनुमंताय नमो नमः, श्री राधा कृष्ण नमो नमः, श्री यशोदा माया नमो नमः, श्री विष्णु माया नमो नमः, श्री विठ्ठल रुक्माई नमो नमः, श्री सर्व मंत्र सिद्धि नमो नमः। सर्व ग्रंथी आहेत। श्री महागणेश नमो नमः, श्री महाभैरव नमो नमः, श्री येशु मेरी नमो नमः, श्री महालक्ष्मी नमो नमः, श्री वर्धमान महावीर नमो नमः, श्री गौतम बुद्ध नमो नमः, श्री एकादश रुद्र नमो नमः, श्री कलकी देवता नमो नमः, श्री सहस्रार स्वामिनी मोक्ष प्रदायिनी नमो नमः। आता मी जो संकल्प सांगतो तो सर्वांनी म्हणायचा हे चालू असताना। मम आत्मनाः श्रुति स्मृति पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सर्वेषां सहकुटुंबानां क्षेम धैर्य विजय अभय आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थम द्विपद चतुष्पद संहितानां शांत्यर्थम पुष्ट्यर्थम तुष्ट्यर्थम समस्त मंगल वाप्त्यर्थम समस्त कल्याण वाप्त्यर्थम समस्त दुरितोप शांत्यर्थम समस्त अभ्युदयार्थम समस्त इष्टकाम सिद्ध्यर्थम समस्त मनोकामना पूर्ति प्रीत्यर्थम समस्त कल्पोक्त फल वाप्त्यर्थम समस्त बाधा निवारण प्रीत्यर्थम यथाशक्त्या यथा ज्ञानेन यथा धनेन ध्यानावाहनादि अष्टमी प्रीत्यर्थ ओम आदिशक्ति माताजी श्री निर्मला देवींच षोडशोपचारे पूजनंच करिष्ये। ओम त्वमेव साक्षात् श्री
ओम त्वमेव साक्षात् श्री महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुंडलिनी साक्षात आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवी नमो नमः. या पूजेला सगळे देवदेवता येऊन राहिलेले आहेत म्हणून त्यांची सर्वांची नावं घ्यायची. श्रीमन महागणाधिपतये नमः. श्री महालक्ष्मे नमः. श्री महासरस्वत्यै नमः. श्री महाकाल्ये नमः. श्री ब्रह्मदेवाय नमः. श्री वेदाय नमः. श्री वेद महर्षि व्यासाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री स्थानदेवताय नमः. श्री वास्तुदेवताय नमः. श्री ग्रामदेवताय नमः. श्री कालपुरुषाय नमः. श्री आदि गुरु दत्तात्रेयाय नमः. श्री उमा महेश्वराय नमः. श्री दुर्गा माताय नमः. श्री गायत्री देवी नमो नमः. श्री तुलजा भवानी नमो नमः. श्री सीतारामाय नमो नमः. श्री राधा कृष्णाय नमो नमः. श्री सिद्धमंत्राय नमो नमः. श्री मेरी येशु ख्रिस्ताय नमो नमः. श्री माता पितृभ्यां नमो नमः. श्री आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः. श्री सर्वदेवेभ्यो नमः. ओम श्री आदिशक्ति माताजी श्री निर्मला देवी नमो नमः. थोडं थोडं ते एकदम पाणी वाटत जास्त चलो त्यांनी झालं पाहिजे परत त्यात तीर्थ ठेवतात ते घरी नाही का लागणार असते. शिरभवानी झालं. शिरभवानी इथे ह्याला काश्मीरला इन काश्मीर there's a temple of Kshira Bhavani. There are 28 temples of the goddess which are important, are where the body of Sati was laid down, and that's how 28 temples came out of it from the mother earth. And Kshira Bhavani is a temple in Kashmir, and that's the place where any saintly person comes in the water, it becomes like this color, with the like just like a milk color. So they call it a Kshira. Kshira means like milk. I went down there, so the whole thing became just milk, no water at all. It's all milk, and they were also starting. 28 श्री क्षीर भवानी नमो नमः. संबंध 28 देवता म्हणतात ना. श्री 28 देवता नमो नमः. श्री 64 योगिन्या नमो नमः. जसे त्यांची योगिन्या आहे 64 आणखी 28 देवी म्हणजे देवीचं नाव घेताना नाव घ्यायला पाहिजे. तसे वरुण देवता आहे, इंद्र आहे, रुद्र आहे, यम ब्रह्मा वरुण इंद्र रुद्र मावतात म्हणून ती दिली. श्री 28 देवी नमो नमः. श्री 64 योगिन्या नमो नमः.
आता व्हायब्रेशन्स पहा म्हणतात, व्हायब्रेशन्स फार सुटून राहिले आता. व्हायब्रेशन्स घेत राहा. इथे का आता ते घाला मग हे घाला मग ते घाला. उशी घालायची कोणी घालायची उशीच्या वर घाला. आता सवाष्ण बोलवता पाच पाच सवाष्णी तुम्ही आला राव गायकवाड वहिनी आता सवाष्णी मॅरिड वुमेन इकडे त्याच्यातलं तुम्ही सगळ्यांनी मिळून ऐकून आल्या just put hands to them. So if they are doing it, you are also doing it. Just put hands to them. पाय किती मऊ झाले बघा. मग त्याच्यानंतर करायचं ते सांगते. अशी दुर्गा मातेची सगळं देवीचंच आहे ना. विशेष म्हणजे यांनी काय वाचन करून इंग्लिशमध्ये आहे ना हिंदीच आहे. This is the praise that the gods sang after they were delivered from the clutches of the devils. You see, they sang the praise of the goddess. पुढे बस खालपर्यंत घ्या. आहे कंटिन्यू. बस. नमो देवै महादेवै शिवायै सततं नमः. नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणता स्मताम्. रौद्रायै नमो नित्यायै गौर्ये धात्र्ये नमो नमः. अगदी नीट पण आहे त्याचं वैशिष्ट्य असतं. असं कसे लावायचं नसतं. जर सोडा त्याचं नका करू. आता ते पूर्ण करून घ्या तेवढी लाईन. या पुढे सगळे लावले की आकडं नाही झालं. बसा वहिनी तू. त्याचं वैशिष्ट्य आहे. बघा ना व्यवस्थित लावलं पाहिजे. मागे पुढे सर्व व्यवस्थित. हा असं लाईन बरोबर घ्या. नमो देवै महादेवै शिवायै सततं नमः. नमः प्रकृत्यै भद्रायै नियतां प्रणता स्मताम्. रौद्रायै नमो नित्यायै गौर्ये धात्र्यै नमो नमः.
ज्योत्स्नायै चेन्दुरुत्पिण्यै सुखायै सततं नमः कल्याण्यै प्रणतामृद्यै सिद्ध्यै कूर्मो नमो नमः नैऋत्यै भूभृतां लक्ष्म्यै शर्वाण्यै ते नमो नमः दुर्गायै दुर्गपारायै सारायै सर्वकारिण्यै ख्यात्यै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः अतिसौम्यातिरौद्रायै नतास्तस्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै कृत्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः। हे नमस्तस्यै जेव्हा म्हणेन तेव्हा तेवढं ओळ सर्वांनी बरोबर म्हणायचं। या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु चेतनेति मिधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु सर्वशक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै या देवी सर्वभूतेषु क्षान्तिरूपेण संस्थिता या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता या देवी सर्वभूतेषु
दयारूपेण संस्थिता या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता या देवी सर्वभूतेषु पितृरूपेण संस्थिता या देवी सर्वभूतेषु बन्धुरूपेण संस्थिता या देवी सर्वरूपेषु भगिनीरूपेण संस्थिता या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता या इन्द्रायणामधिष्ठात्री भूतानां चाखिलेषु या भूतेषु सततं तस्यै व्याप्तिदेव्यै नमो नमः नमस्तस्यै चितिरूपेण या कृत्स्नेद्व्याप्त स्थिता जगत् नमस्तस्यै नमस्तस्यै एनलाइटन अवेअरनेस चित्तिरूपेण स्तुतासुरै पूर्वमविष्टसंश्रया दत्तासुरेन्द्र दिनेषु सेविता करोतु सान शुभहेतुरीश्वरी शुभानि भद्राण्यविहन्तु चापदा या साम्प्रतं चौददैत्यापित्यै रश्माविरीशाञ्च सुरैः या च स्मृता तक्षणं मे वहन्ति सर्वापदो भक्तिविनम्रमूर्तिभिः नमस्तस्यै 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 नमो नमः रिपीट 3 times नमस्तस्यै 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 नमो नमस्तस्यै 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 नमो फुलं जरा गाडी फुलं बारीक करून सर्वांना वाटून माती पत्रा सगळीकडे सवनाची तयारी करायची अर्ध्या नाही 1 4 राहू दे मोठे असे बाजूने लावायचे थोडीशी फुलं त्याच्यामध्ये पत्ता गौरी सगळ्यांना वाटून गोळा करायची बरं का फुलं बस आता बाकीची वाटून गोळा बाजूने अजून द्या
आता आपला नेहमीचा मंत्र 3 वेळा म्हणा. ओम त्वमेव साक्षात् श्री महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुंडलिनी साक्षात् आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवी नमो लागेल. काटा दे दी तूप घाला दे तुपासून लावायचं आता ती ताटं पुढे घ्या. ते नवधान्य आणले ते द्रोण भरले ती ताटं घ्या. गरम पुढे थोडस मागे सोडून घ्या. थोडं थोडं म्हणजे धूर येईल जास्त.
बोलो जगन माता श्री निर्मला देवी की बघा हे बघा हे बघा बरोबर आहे. Come from the forward, otherwise you get taking a film. Eat some for the next one. Salam.
आधी उठू का नको? कारण त्याच्यानंतर उठू घेतलं कशा सर्वभूषाधिके सौम्ये मयोपादित्ये तुभ्यवासती प्रतिगृह्यताम्. हे देवी, सर्व भूषणामध्ये श्रेष्ठ व मृदू अशी सौभाग्याची वस्त्रे व अलंकार आम्ही तुला समर्पण करीत आहोत, त्याचा तू स्वीकार कर. नमो देवे महादेवे शिवायै सततं नमः. नमः प्रकृत्यै भद्रायै नियतां प्रसास्वताम्. ओम त्वमेव साक्षात् श्री महालक्ष्मी महासरस्वती महाकाली त्रिगुणात्मिका कुंडलिनी साक्षात् आदिशक्ति माताजी श्री निर्मला देवी नमो. त्वमेव साक्षात् श्री पुष्पम परिमल देवता साक्षात् आदिशक्ति माताजी श्री निर्मला देवी नमो नमः. म्हणा, पुष्प परिमल देवता. त्वमेव साक्षात् श्री पुष्प परिमल देवता साक्षात् आदिशक्ति माताजी श्री निर्मला देवी नमो नमः. एक पुढे काढायला पाहिजे.
वेळी काढा सगळं वेळी फक्त ह्याच्यावर घ्यायची वेळी असते ना फक्त ओटीच्या वेळेला वेळी परत लावा खूप काढायला काढून अष्टमीचं आपण दुर्गा मातेच्या स्वरूपात आज पूजन केलेलं आहे, तेव्हा दुर्गा मातेचा मंत्र सर्वांनी एकदा म्हणा. ओम त्वमेव साक्षात् श्री दुर्गा माता साक्षात् आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवी नमो. रिपीट. साक्षात् श्री दुर्गा माता साक्षात् आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवी नमो. Once more. ओम त्वमेव साक्षात् श्री दुर्गा माता साक्षात् आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवी नमो. ओम त्वमेव साक्षात् श्री महा